बीजापुर म पत्रकार मुकेश चंद्राकर के हत्या के मामला म आक्रोशित पत्रकार मन ह करिन हवे शोक सभा। आरोपी ला जल्द गिरफ्तार करे के रखिन हवे मांग ला। बीजापुर में पत्रकार मुकेश चंद्राकर के एक ठेकेदार डहार ले हत्या के मामला में आज बलरामपुर में पत्रकार साथी मन श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन करिन। शोक सभा में पत्रकार मन संबोधित करत किहिन कि जउन हिसाब से ठेकेदार के गड़बड़ी ला उजागर करे बर पत्रकार मुकेश चंद्राकर ह लगातार हिम्मत दिखा के सोशल मीडिया में रिपोर्टिंग करत रहिस हे, ओखरे से परेशान होकर के ठेकेदार ह ओकर हत्या करे के फैसला करिस। ये घटना निश्चित रूप से कानून व्यवस्था के ऊपर एक बड़े सवाल ला उजागर करत हे। श्रद्धांजलि सभा, शोक सभा और श्रद्धांजलि अर्पित किए हमारे सहयोगी साथी जो पत्रकार बीजापुर के मुकेश चंद्राकर जी हैं, उनकी जो नृशंस हत्या की गई, उनको श्रद्धांजलि अर्पित किया गया। और ये प्रेस जगत के लिए, लोकतंत्र के चौथे स्तंभ में ये एक ऐसा आघात है कि, और इतना हृदय विदारक है कि इसको हम लोग तो विश्वास ही नहीं हो रहा है। जिस हिसाब से मुकेश चंद्राकर जी के बारे में सुने, जितने वो ऊर्जावान और पत्रकारिता के क्षेत्र में लगातार बुलंदी पे जा रहे थे और उनके साथ ऐसा नृशंस, उनके साथ ये घटना को अंजाम दिया गया। मीडिया सूत्रों के अनुसार, खबरों में जो हम लोगों को यहाँ सुनने के लिए मिला कि किसी ठेकेदार के खिलाफ में कोई खबर कुछ दिन पहले प्रकाशित की गई थी और उसके द्वारा इस कृत्य को अंजाम दिया गया है, दुष्कृत्य को अंजाम दिया गया है। ऐसे ठेकेदार या ऐसे कृत्य करने वाले व्यक्तियों को सख्त से सख्त सजा मिले, हमारी सरकार से मांग है। और पत्रकार मन के ये भी कहना रहिस हे कि जब मुकेश चंद्राकर के हत्या होइस, तो ओखर पहले भी कई घांव ओखर साथ तनाव के स्थिति बने रहिस हे। ऐसे मौका में ही पुलिस ला स्थिति के सामान्य करे में प्रयास करना रहिस हे, ताकि ये घटना ला टाले जा सकत रहिस हे। लेकिन जब स्थिति विषम परिस्थिति में बिगड़ गे, तब पत्रकार के हत्या होइस। ओखर बाद पुलिस डहार ले अब जांच के नाम पे जोन कार्रवाई करे जात हे, ओखर से वो नुकसान के भरपाई होना मुश्किल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।